की, संत गुरु धाम की, बोलो बाया जी महाराज की, नरदास जी भोमिया जी महाराज की। तो आज बहुत खुशी रो दिन है और जितना भी कार्यकर्ता, जितना भी धाम रा पुजारी, आज नखत बना री मूर्ति स्थापना रो जागरण है, बरसी रो जागरण, साल एक बार नवो विशाल जागरण, भंडारो, प्रसाद, सुवामणी। बहुत बहुत धन्यवाद है। बना ने दिन दूणो रात चौगणो घणो हारो देवे, कई कमी ना राखे। करणो बहुत दोरो है सालों साल। बहुत दोरी बात है, आ सोचने री बात है कि इत्ता लगो तारो और इत्तो ही भाव और हर साल कुछ ना कुछ अलग ई जागरण मायने रचना मिले। तो आ एक विशेष बना री कृपा है। तो म्हारे विशेष धर्मजी रो और कार्यकर्ता रो ओ ही कहणो है कि अगर कोई भाई प्रसाद नहीं ली है तो प्रसाद जरूर लेवे, भूखो कोई नहीं रेवे, बना री प्रसाद जरूर लेवे। पण प्रसाद तो लेवे ही है, आवता ही लेवे धर्मजी, है बात तो कहने री थोड़ी होवे। तुलसीदास जी महाराज कह्यो है, राम भजन में आलसू नर भोजन में होशियार। जीमण तो लोग आगे दिया में रे, बाकी रो काम तो काई ठा लेट सेट चल जाओ, बाकी जीमणे रे मायने रे, प्रसाद लेणे रे मायने तो सगळे आगे ही रहे। राम भजन में आलसू, नर भोजन में होशियार, तुलसी ऐसे जीव को तो बार बार धिक्कार। तो अगर कोई प्रसाद नहीं लिए है तो विशेष कार्यकर्ता री और भक्तों रो कहणो है कि प्रसाद जरूर लेवे और बड़े भाव बना रो गुणगान सुणे। और बहुत दूर दराज हूँ भगत कई पधारिया है, सभा ने बहुत बहुत धन्यवाद है। और बस हाजरी है। अब आ हाकण जगह देखा और हाकण बात याद करा नी जण तो बस फर्श थी पूछो मत, नहीं यूं भरी जाए। क्योंकि बस ठीक है, अगला निभा रिया नी, आ एक बड़ी बात है। निभावे कुण है? कि निभावे इंसान ही है। आज आप प्रीत निभा रिया है धर्मजी, कार्यकर्ता जितना भी आप लोग सुणने भी पधारिया हो, तो आ एक विशेष बना री कृपा है। और विशेष कृपा रे मायने इतना ने हागे लेर बेणा भी बहुत दोरो काम है। हाँ, लोग कहते हिताराम जी के लार लार कई जरूरी है? नहीं। आज आ प्रथा और आ महाराज री विशेष कृपा ई भक्तों रे माथे बणी रही और आज भी ए हगला ई ई बात ने निभा रिया है। बहुत बहुत धन्यवाद है और बहुत बहुत आरे ऊपर बना री कृपा बणी उड़ी रहे। बोलिए साचे दरबार की जय हो, जय हो। दिन धूणा दिन धामन रे दिन दिन कलिया नाडी पाळ। दिन है नाम नखते सरो। सिद्ध कलयुग में अवतार। तारा बीच में चंद्रमा धणी धोरा बीच में दा। नाम लेवो नखते सरो म्हारो पूरण करे सबका। बाबो निरंजन आविया, जठे ऋषियां जी जपियो जाप वो। सोलंकिया ने बचन दियो बाबे अटल जोत पर। प्रकाश। भक्त लोग, आज बना रे दरबार रे मांयने किसी प्रकार देखो, बना रा भगत याद करे और कांई दाते ने बता अपणा आज ही जागरण मांयने बुलावे और कांई केवे देखो। अरे जेठ रे अषाढ़ रे दादा गेरो गेरो गाजे गाजे। हो जेठ अषाढ़ दादा, अरे गेरो गेरो गाजे। राजेश जी। अरे धीमा रे मदरा में बदला बरसाया रे बढ़िया राम। अरे धीमा मदरा में बदला बरसाया रे बढ़िया राम। अरे कमेरी नाटी रे महीने पीर पाणी आयो, आयो। अरे कलिया रे नाटी रे, भराई रे। अरे द्वारकापुरी में नगरो तम पधारो। अरे आज रे सगळा बड़े भाव जयकार लगाणी, दोनों हाथ जोड़ प्रणाम दादा रो। बोलिए भभूतार सिद्ध महाराज की, बोलो कैया नाडी रे श्याम की, सिद्ध गुरु धाम की, सिद्ध श्री नखत बना की। जय हो, जय हो, जय हो।